जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन बात करबो शिक्षक भर्ती के। जी हाँ संगवारी हो, वही मोदी के गारंटी, 57,000 शिक्षक भर्ती करके रहेंगे। 2023 चुनाव के नारा रहिसे, मोदी के गारंटी हम पूरा करेंगे, ऐसे कहिके, ठीक है। अब मोदी जी ह तो प्रचार करके निकल लिस, अब जो यहाँ बन गे सरकार, विष्णुदेव साय सरकार बन गे, ओकर बाद 57,000 जो घट के 33,000 मैनिफेस्टो में छपवाए रहिन हे, अब वो 33,000 ले भी घटत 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 10,000, 15,000, ऐसे घटत घटत 5,000 में आ गे। अब वही 5,000 के अभी तीन चार घां, ये दे आजी आही, ये दे काली आही, ये दे परसों आही, ऐसे कहि कहि के टालत रहिन हे। अउ युवा मन लगभग 4 लाख से ज्यादा बीएड डीएड धारी युवा छत्तीसगढ़ में बेरोजगार घूमत हावय। तो संगवारी हो, आप मन खुद जानत हो, यहाँ अभी देखे हो, यहाँ 5,000 जो शिक्षक भर्ती पद के लिए फिर से अभी स्वीकृति मिलिस हे वित्त विभाग ले, ऐसे कर कहिस। ओकर बाद 2-3 दिन पहले के न्यूज है, 5,000 शिक्षक भर्ती पद में भी 298 पद ला अउ हटा दिस। अब टोटल कतना पद में वैकेंसी आही? 4,708 पद में वैकेंसी आही। तो देख सकत हो संगवारी हो, जो युवा इतना परेशान है, बेरोजगारी के मार से जूझत हवय, ओ मन ला अउ ओकर सब्र के बांध ला तोड़ते जात हे। और जो युवा है, आप हमन देखे ला मिलथे आए दिन के रायपुर तूता मैदान में जाके धरना देथे। अभी तूता मैदान में 2 महीना अभी धरना देना बंद है, देख सकत हव आप मन, है ना। और कल 31 तारीख, 1 तारीख के यहाँ नरेंद्र मोदी जी आत हवे छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस मनाए बा और नया विधानसभा के उद्घाटन करे बा, तो कोई प्रदर्शन करे जा मत सके करके एकर भी बहुत नियम कानून लागू हो चुके हैं संगवारी। और आप मन बताना चाहूँ कि जो युवा है छत्तीसगढ़ के बीएड डीएड धारी, जो CG TET qualified, C TET qualified बैठे हवय, ओ मन कंटिन्यू प्रदर्शन करत हवय कि पूरा 57,000 में अपन वैकेंसी लो, अपन वादा कर रहे हो और वादा करे हुए सरकार बने हुए 2 साल बीत गए, लेकिन अभी ले कोई वादा पूरा हो नहीं पाए है। और युवा बहुत ज्यादा परेशान है, युवा ला बार बार बेरोजगारी के मार ह सतात हवय, घर ले ताना, फैमिली ले, दोस्त ले, सब कति ले तानेच खात हवय और कुछु करे धरे बर नी, आप मन खुद देख सकत हवा, है ना। और आप मन के का कहना है, ये जो 5,000 शिक्षक भर्ती, 5,000 भी नहीं कहना, अब 4,708 पद के लिए जो निकाले, ये भी अभी आप मन ला जुमला लागत है, कब तक होही, का होही, कैसे होही, कतना विश्वास है आप मन ला सरकार के ऊपर, नीचे कमेंट करके जरूर बताहू, हम आप मन के आवाज जरूर उठाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।